डीजे रूपेश राज बसंतपुर चौक। जहाँ नाचो तारू यूपी बिहार हो, यहाँ लोई कौन के बड़ो हथियार हो। जहाँ नाचो तारू यूपी बिहार हो, यहाँ लोई कौन के बड़ो हथियार हो। ये सटे जावा के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। ये सटे जावे के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। डीजे रूपेश राज बसंतपुर चौक। अभी तो शुरू भइल बाटे पर गराम हो, करे नाही दिहे रानी तनिको आराम हो। अभी तो शुरू भइल बाटे पर गराम हो, करे नाही दिहे रानी तनिको आराम हो। आज रात भर तोहके ना चाही हो, करे लगबू तू हमाई माई हो। सब लाली पप देख के फुसा लाई हो, तोरा लहंगा में चोप घुसी आई हो। ए सटे जावे के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। डीजे रूपेश राज राइटर राजू विशाल छोड़ी नाही तो हाके, मौका पबते भागी रानी तिरकोला तो हर तो रखे। राइटर लक्ष्मण सोनी छोड़ी नाही तो हाके, मौका पबते भागी रानी तिकोला तो हर तो रखे। संतोष प्रेमी नहीं पूछो पर पाई हो, दोनों साथे मिलके तो होके ना चाही हो। जब सुमनो के मुंड गरबा राई हो, तोरा लहंगा में चोप घुसी आई हो। ए सटे जावे के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। जहाँ नाचो तारू यूपी बिहार हो, यहाँ लोई कौन के बड़ो हथियार हो। जहाँ नाचो तारू यूपी बिहार हो, यहाँ लोई कौन के बड़ो हथियार हो। ये सटे जावा के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। ये सटे जावे के बतिया बुस्तादी हो, तोरा लहंगा में चोप घुसी यादी हो। मीडिया जोन रिकॉर्डिंग स्टूडियो, पाठक मार्केट, अम्बाड़ा चौक, सेवा घाट, मुजफ्फरपुर।